छाला गोड़ में दहिना अलंग में पड़ गईल छाला गोड़ में दहिना अलंग में कैसे जाई देव घरी कैसे जाई देव घरी बाबा के शरण में पड़ गईल छाला गोड़ में दहिना अलंग में पड़ गईल छाला गोड़ में। हमरा के आदि को के रोवत होई बुढ़िया माई हो फरक नहीं पड़ल बा खइला के बाद दवाई हो हमरा के आदि को के रोवत होई बुढ़िया माई हो फरक नहीं पड़ल बा खइला के बाद दवाई हो पड़ गईल छाला गोड़ में दहिना अलंग में पड़ गईल छाला गोड़ में। उपेंद्र संजय बम छूटी गईले साथ हो बाबा छोटू कैसे जाई बाबा के नगरी धाम हो। हाँ यादव उपेंद्र संजय बम के छूटी गईल साथ हो बाबा छोटू कैसे जाई बाबा के नगरी धाम हो। फंस गईल बानिया सफर में पड़ गईल छाला गोड़ में दहिना अलंग में पड़ गईल छाला गोड़ में पड़ गईल छाला गोड़ में दहिना अलंग में पड़ गईल छाला गोड़ में दहिना अलंग में कैसे जाई देव घरी कैसे जाई देव घरी बाबा के शरण में पड़ गईल छाला गोड़ में। मिक्स बाय बालाजी स्टूडियो दिल्ली।